अवांखे गडाब में अपडेट कंदालू। अहम खबर है मलीर कैंट वेझो खाली प्लॉट में खदड़े फ़कीर जो लाश हथायो है। नाज़रीन अवांखे आगाह कयूं पिया गडाब में मलीर कैंट वेझो खाली प्लॉट में खदड़े फ़कीर जो लाश हथायो है। अहम खबर अवांखे ॾियूं पिया गडाब में मलीर कैंट वेझो खाली प्लॉट में खदड़े फ़कीर जो लाश हथायो है। खबर में शेयर कंदालू। गडाब में मलीर कैंट वेझो खाली प्लॉट में खदड़े फ़कीर जो लाश हथायो है। तफसील मालूम कंदासीं गडाब में मंजूर सोलंगी खां। जी मंजूर, अपडेट कजो। जी सुपर हाईवे मलीर कैंट कटे वेडो खाली प्लॉट में खदड़े फ़कीर जो पुरस्कार तौर लाश हथायो, जैके इतला ते मलीर कैंट पुलिस पहुंची शहीद अब्बासी अस्पताल मुंतकिल कियो। SHO मलीर कैंट फैसल मलिक सां राब्तो थियो तो उन जो चवण है त लाश जो है मिलियो है वो जो कतल किया वियो है। खदड़े फ़कीर के उनके घुटा ॾेई कतल किया वियो है। जॾहिं त जेको आहे पोस्टमार्टम रिपोर्ट जेकी ईंदी उन में वाज़े ख़बर पवंदी ऐं उन जी जेकी आहे सुञाणप न थी सघी आहे। उन जे वारसनि जी ॻोल्हा जारी आहे। जीअं उन्हनि जे वारस असांखे मिलंदा त वधीक असांखे ख़बर पवंदी त मामलो छा आहे। उन जे वारसनि जी ॻोल्हा बि जारी आहे। ठीक है मंजूर, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।